वीडियो प्ले कर दिले बानी तो सब्सक्राइब भी जरूर कर ले, ताकि आप लोग के अपना भाषा में भोजपुरी के नया नया वीडियो सॉन्ग पे रिएक्शन देखे के मिले भोजपुरी भाषा में। तो लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमने के चैनल के सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन जरूर दबाई, ताकि आपके पास जल्दी जल्दी रिएक्शन की नोटिफिकेशन मिले और सबसे पहले आप वीडियो देख पाए। जय भोजपुरी, सब भोजपुरिया श्रोतागण के गला एकदम दुखा गल बा, फिर से स्वागत बा। का आशा करता आप लोग बहुत बढ़िया बन जाएगा और गाना आप लोग के बीच में लेके हाजिर बनी। मतलब इतना जल्दी जल्दी बनी गया लिरिक्स के बाद बारे में बातें कर, मतलब अभी करम ना, बस डायरेक्ट आप लोग रिएक्शन करम। जौन गाना का नाम बा पूजनवा छठी माई के, मतलब बड़ा ही गाना जब आई रहे तो डिमांड आप लोग कर ले जा, दर्दनाक सैड सॉन्ग बा। अब जब हम रिएक्शन कर रहा बानी कब 2.5 मिलियन करीब में अगर व्यू बाटे, मतलब 23 बाटे 2.3 मिलियन, तो 2.5 लाख हो जाए जब तक आप लोग के बीच में जाए तब हम जानता नहीं। 1 लाख प्लस एक लाइक मिल गई बाटे। गाना के जो की गणनायक फिल्म पे रिलीज भइल बाटे, गाना मतलब काफी अगर सीन देख ले रही है तब से रोक के रखले बनी अपना आपके रिएक्शन देम तब वही गाना के देखम आखिर का गाना में बाटे का सीन देखावल बा। लड़का या कुछ देखावल बा के लड़का मर जाता है, सीनो नहीं रहे तो। और चलिए अगर रिएक्शन शुरू कर जाए, छठ गीत रहते, बाकी और भी छठ गीत आप लोग के बीच में रिएक्शन होते रही खेसारी लाल यादव जी के धीरे धीरे। बस ये बात खेसारी लाल यादव जी इतना ना गाने कर देते रहे कि कभी तो पते नहीं चल पाओ कि कोई घूमर साल में गाना आयल बा छठ गीत जाए। कोशिश ये रही खेसारी जी और खेसारी जी की टीम से कम क्वालिटी पर ध्यान दिया जाओ, क्वांटिटी कम कर जाओ। ये हमारा अपन पर्सनल राय बा, इससे आप लोग केहू बुरा मत मानो जा ना। आदमी देखिए चीज अगर गलत होत ना कह जाला, भगवान कृष्ण जी कहले बड़े के गलत के सपोर्ट करे वाला देख के चुप रहे वाला भी उतने मतलब से ज्यादा ही होला। तेरे मतलब ये चीज कम खेसारी लाल यादव जी खाती कहीं ना कहीं खेसारी लाल यादव जी की पॉपुलरिटी और उनका एगो ना होला कौन चीज के बेकरारी वो चीज कम कर रहा बाटे। हाथ जोड़ के विनती बा, एगो फैन होखला के नाते हम सजेशन अपन देनी है, हमारा पर्सनल ओपिनियन है। ऐसे आप लिखते अगर ये चीज के कोई को गाना आ जाता है चीज जबरदस्त थोड़ा तो खातिर फटाक दनी बेकरारी रहला रिएक्शन करे में। जैसे पवन सिंह के बहुत कम गाना आ रहा बाटे, जौन भी आ रहा बा जबरदस्त हो रहा बा, तो जल्दी आदमी रिएक्शन करके बेकरारी होला तना ना, मैसेज आता तना ना, डिमांड प्रेशर समझ बड़ा काम पे प्रेशर आदमी को पड़ेगा। तो बाकी आप लोग के प्यार अपना करेंगे, अपना सपोर्ट करेंगे, वो प्यार हमरा के खींच के ले बा रिएक्शन करे पर। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ पूजनवा छठी माई के। बाकी आप लोग से गुहार बा आपके भाई भी कुछ गाना गा ले बेला, मैया कृपा से बस आप लोग सपोर्ट और प्यार की जरूरत बा, दिल के कहीं कोना में जगह दी जा और हमारा गाना के सुनी जा, जरूर सुने जा, हमारा पता बा, लेकिन ओकरा के तनी शेयर भी जरूर कर जा अपन ग्रुप में, फेसबुक पे, व्हाट्सएप पे, स्टोरी में लगा दी जा और कमेंट जरूर करी जा। जीजी तिवारी ऑफिशियल पे वो गाना रिलीज हुई बा, वीडियो भी आप लोगों के बीच में होगा आज शायद। अब रिएक्शन कब ले जाए हमारा लगा वीडियो भी आ जाए, ऑडियो खाली अभी रिलीज हुई बा। जब हम रिएक्शन कर रहे बनी 3 तारीख के शाम 6 बजे तब की घटना बाटे। कभी हमारे 2 ऑडियो म्यूजिक भोजपुरी पे एगो रिलीज हुई बा, लागेला सुहावन छठी माई के घटिया, जो कि हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी के कम्युनिटी में लिंक मिल जाए। और हमारा ऑफिशियल चैनल पर रिलीज हुई बा हे छठी मैया, जो कि दर्दनाक सैड सॉन्ग बा, जरूर सुनम जा। छठ मई के सैड सॉन्ग बाटे, मतलब बाजिन के पुकार बाटे, जरूर सुनम जा। चलिए रिएक्शन शुरू करिए। गणनायक कौन पांडे बानी हमला चार तब भूखल बानी, दुखवा में बाटे आवालाद छठी बानी हमला चार तब भूखल बानी, दुखवा में बाटे आवालाद छठी मैया। भूल चूक माफ कर बेटावा पिया पाना, कैदना गोदिया बाद छठी मैया, कैदना गोदिया बाद छठी मैया। कितना बेहतर गईले वाला सारी लुक ऊपर देखी, लुक सॉरी एक्टिंग देखी जब करा अच्छा लड़ाई हम तारा सत भरत तोहर कईनी, हलवा आशीर्वाद ताहू बेटा फलवा पैनी।
लड़ाई होके गुस्सा से ना रहे। हाँ रहानी हम तारा सत्ता बरत तो हर कहीं हलवा आशीर्वाद हम बेटा दुखा हम साहिले तोहारे से पाहिले देहल छीना ना पारा साध छठी मैया भूला चूका माफ बेटावा के अपना रखो हमार गोदिया बाद छठी मैया रखो हमार गोदिया बाद छठी मैया। रोआ गंगना में पहली लाइन बहुत बढ़िया डायरेक्शन हुई बा, स्टोरी जबरदस्त बा। गाना के पीछे स्टोरी गरम हुई बा। डायरेक्टर साहब के नाम पढ़े के मन करता। हमनी के दे दमाई ओकर सारा दुखा सैल्यूट बार के सैल्यूट बार। माथे दौड़ा लेके आई कन्हवा पर उखावा हो हमनी के दे दमाई ओकर सारा दुखावा माथे दौड़ा लेके आई कन्हवा पर उखावा पहले खेसारी पवन तोहरे हदे हल जावन संगे लेके आए बेकराबा छठी मैया भूला चूका माफ करो बेटावा के अपना राखो तू गोदिया बाद छठी मैया बाद छठी मैया भूल चूक हमारी मैया परसल करब हम बारा परसल करब हम सेवा करब ससुर सासु माई के परसल करब हम बारा परसल करब हम बारा। आप लोग के ना विश्वास हुई, देखी आंख में पानी छलक गिला ये लास्ट सीन देख के। इतना मतलब इस सीन मतलब गाना के अगर आप पूरा शुरू से अंत तक देखम तो आप डूब जाने को चीज के। हमने थोड़ा इमोशनल आदमी हो, बाकी आपके कैमरा के सामने कितना हिम्मत करता आदत हो गई बा। तब तो पहले तो डरो लागत रहे, अब तो गानो आदमी गलत हो चल के शूट आउट कर ले बा। बस आप लोग से दिल के बात कहे नहीं तो गाना मतलब भैया मतलब ये मन में रहे। टीजर जो लेकर आई रहे वो देखले रहे, सीन ऑन वायरल भई रहे, कोई गो भाई लोग पोस्ट पढ़ ले रही तो लागत रहे गाना में कुछ दम बा, लेकिन इतना जबरदस्त दम बा ई ना पता रहे आंख में आंसू छलका दिल। पहला बार रिएक्शन के हमारा पूरा हिस्ट्री में भइल बा कि कोनो गाना के देख के इतना इतना जबरदस्त स्टोरी बा। स्टोरी गाना सब लेकर आ गई, चार चंद लगा देता खेसारी लाल यादव जी के उस साइड रोल। मतलब शुरू से अंत तक बनले वाले दर्शक के टिकल हमके पर नजर कैसे रोल कर रहा बारे, मतलब फील कर रहा बारे, हर एक शब्द के हिसाब से एक्टिंग कैले बारे। मतलब सैल्यूट बारे, गजब गजब। खेसारी लाल यादव जी के अदा हमेशा कुछ ना कुछ दिल छूले बेना। बस तनी ऐसा हम एगो दिल के भाव फैन होखला के नाते कनी आप लोग भी बताई जा, शुरुआत में बुरा मत मानम जा, काहे हम बात कनी गए तनी ऐसे खेसारी जी क्वालिटी और मतलब चीज बढ़बे त अभी ही गाना कितना जबरदस्त बा, लेकिन इतना ना बैक टू बैक गाना रिलीज होते कभी आदमी कतनी खेसारी लाल यादव जी के चाहे वाला तक ही गाना ना पहुंचल। जो खेसारी लाल यादव जी के गाना एक दो दिन में 10-10 मिलियन क्रॉस करेला। अभी गाना के 2.5 मिलियन ही करीब में व्यू बाटे। कोरियोग्राफर सोनी जी बाड़े और ये गाना के म्यूजिक डायरेक्टर शंकर सिंह जी बाड़े, लिरिक्स पवन पांडे जी बाड़े तो पहले ही पता चल गया। डायरेक्टर ऋषि सम्राट जी बाड़े, फैन बन गई का कमाल के स्टोरी के लिखले हुए ये ननु स्टोरी या तो डायरेक्टर और गीतकार पवन पांडे जी दुई आदमी के मतलब एथी से निकलल हुई, सहयोग से सोच विचार के लिए हुई। एमे खेसारी लाल यादव जी, पवन पांडे जी, श्रुति राज, अनुज, तुलसी जी इतना लोग एक्टिंग कैले बा। सिंगर में शोभा सिंह जी बड़ी खेसारी लाल यादव के साथे गणनायक फिल्म से गाना बाटे जबरदस्त कमाल के। हमारे लगा था खेसारी लाल यादव जी के इस छठ के सबसे जबरदस्त और दिल छुए वाला, दिल के हर्ट टचिंग जो कहा जाए
दिल के छुए वाला ये गाना बाटे और सबके पसंद आई। बहुत ही जबरदस्त स्टोरी बा, पक्का इमोशनल कर दी रुआ दी का। हमारी बात से कितना समझ बन जाए नीचे कमेंट सेक्शन में बताइए हमारा रिएक्शन कैसा लगा। और एक गाना के 5 में से हम 5 स्टार देम, आउट ऑफ एकदम स्टार जन बा। आप लोग कितना देते हैं रिएक्शन करी जा और सब्सक्राइब भी करी जा। आप लोग लाइक ना करी जा, सब्सक्राइब ना करी जा। मतलब चैनल आगे अभी 25,000 से देखा तो 27,000 सब्सक्राइबर है भाई। ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब कर जा, करवाई जा, शेयर भी करी जा और भाई के भी प्यार आशीर्वाद दी जा। ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी ऑफिशियल के सब्सक्राइब करी जा, गाना हमारे सुनी जा, सुनला के बाद कमेंट करी जा, एक काम जरूर करी जा, शेयर जरूर करी जा। जय भोजपुरी एकता बना कर